सेवण मां अव्हां खे ख़बर ॾींदा हलूं। तालका रिपोर्टर मोहम्मद सफ़र सेवानी जी रिपोर्ट मुताबिक़ सेवण में मच्छरनि जो आज़ारो वधी वञण करे म्यूनिसिपल कमेटी जे चेयरमैन पारां शहर में मच्छरमार स्प्रे करायो पियो वञे। सेवण में मच्छरनि जो आज़ारो वधी वञण करे म्यूनिसिपल कमेटी जे चेयरमैन पारां म्यूनिसिपल कमेटी ज़ोन 1 जे सफ़ाई इंस्पेक्टर बाकर हुसैन शेख ऐं चीफ म्यूनिसिपल ऑफिसर आमिर भुट्टो खे हुकुम जारी कंदे चयो त अवाम जूं शिकायतूं ऐं सोशल मीडिया ते हलंदड़ ख़बरुनि खे मद्देनज़र रखंदे अव्हां खे हुकुम करियां थो त म्यूनिसिपल कमेटी सेवण जे सभिनी वार्डनि में मच्छरमार स्प्रे करायो वञे, छो जो मौसम तब्दील थियण जे करे शहर में मच्छर वधी विया आहिनि। चेयरमैन जे हुकुम ते चीफ म्यूनिसिपल ऑफिसर ऐं ज़ोन नंबर 1 जे सफ़ाई इंस्पेक्टर पारां पंहिंजी मिलियल ज़ोन में मच्छरमार स्प्रे करायो पियो वञे। सफ़ाई इंचार्ज ज़ोन 1 जे इंस्पेक्टर जो चवणु हो त चेयरमैन जे हुकुम ते मूं कांगड़ी महला, लकियारी महला, शेख महला, इमाम बारगाह, जन्नतुल बकी में मच्छरमार स्प्रे करायो आहे। बाक़ी इंशाअल्लाह ॿियनि रहियल महलनि में बि जल्द मच्छरमार स्प्रे करायो वेंदो त जीअं अवाम खे मच्छरनि जे आज़ार ऐं मलेरिया जहिड़ी किनी बीमारीअ खां बचाए सघिजे। चेयरमैन म्यूनिसिपल कमेटी जे अहिड़े हुकमनि खे ज़ोन 1 जे अवाम साराहियो आहे।